ॿिए पासे वांखे ॿुधाईंदा हलूं त पार्टीअ में पीपल्स हारी कमेटी वफ़ाक़ पारां पाणी रोकण ख़िलाफ़ रैली कढी वई। रैली में शरीक अॻवाननि पंहिंजा वीचार हिन रीत वंडिया आहिनि। अचो त ॾिसूं। सिंध वधीक रवेनो ॾिए थी। सिंध में आबादगार ज़मीनूं जेके आहिनि वधीक आबाद थियण जे लाइ पाणी असांखे वधीक ज़रूरत हूंदी आहे, पर हिन साल जॾहिं 50% पाणी न ईंदो त असांजूं हज़ारें लखें एकड़ ज़मीन गैराबाद थींदियूं। त वफ़ाक़ हमेशह सिंध सां नाइंसाफ़ी कई आहे। अॼु बि वफ़ाक़ जो नुमाइंदो जेको इरसा जो चेयरमैन आहे, उनजी जेका नाइंसाफ़ी आहे, उन जा फ़ैसिला आहिनि उहे मरिया था वञनि नंढनि सूबनि ते। असां उनजी मज़म्मत करण लाइ हिते गॾु थिया आहियूं। जेका सिंध सां नाइंसाफ़ी थी रही आहे उन जे ख़िलाफ़ जेको असांजे चेयरमैन आवाज़ उथारियो आहे, असां उन सां गॾु हुजण जो सबूत ॾेई अॼु शानदार रैली कढी आहे। सिंध सां अॻे बि तमामु वॾियूं ज़्यादतियूं थियूं आहिनि, हाणे बि ज़्यादतियूं थी रहियूं आहिनि, ऐं जेकॾहिं अॼु असां सुजाग न थियासीं त तव्हां यकीन कयो ईंदड़ वक़्त में बि असां सां ज़्यादतियूं थींदियूं। इन जे करे ही वक़्तु आहे त असां सभु उथूं, सुजाग थियूं, पंहिंजे सिंध सां सचे हुजण जो सबूत ॾियूं। साज़िशूं पयूं थियनि, जेकॾहिं दरियाहनि में पाणी न हूंदो त ज़मीनूं त सुकंदियूं ई सुकंदियूं, पर उन सां गॾु पाणी जॾहिं जेको जर आहे उहो हेठी सतह ताईं हलियो वेंदो ऐं उन सां असांजो जर हलियो वेंदो ऐं पाणी असांखे पीअण जे लाइ बि न हूंदो। त पाकिस्तान पीपुल्स पार्टी पंहिंजे मारूड़नि सां गॾिजी करे हिन एहतजाज में उन्हनि सां गॾु आहे ऐं पाकिस्तान पीपुल्स पार्टी वफ़ाक़ जी अहिड़ी साज़िशुनि खे नाकाम कंदी रहंदी।